बात करे जाता नहीं तरुआ लइकवन मात्र 1 मिनट जस्ट थोड़ा इंतजार कर लो। 1 मिनट इंतजार, ज्यादा ना, मात्र 1 मिनट इंतजार। हम अभी कुछ बताओ चाहता नहीं। नमस्कार भैया। तराउर हो रहल बा फिल्म के कुछ जो कि होला ना काटिंग ओरा टेलर, तो टाइन मूवी के टेलर मात्र 10 बजे, तो रउआ लगन के 10 बजे देखे के मिल जाई। रउआ लगन अवधेश प्रेमी यादव जी के जौन फिल्म बा डायन, ओकर टेलर देखे के मिली, नजर आई आज। तो रउआ लगन वो फिल्म के देखी जा डायन, जौन डायन मूवी बा। मूवी आशीर्वाद दी, अगर न्यूज अच्छा लगे तो पहुंच जाई। आज 10 बजे सुबह में जौन 10 बजे वाला बा, 10 बजे रिलीज हो रहा बा डायन। बिहार में बतावल जाला भूतौसा फिल्म। तो फर्स्ट फिल्म ही नायक के रूप में देखिए डायन मूवी के साथ, जो कि आज तक भोजपुरी इंडस्ट्री में कौनो सन हीरो नहीं के जे कि भोजपुरी में भूतौसा फिल्म हमके बिहार में बतावल जाला भूतौसा, जो कि एक से एक ड्राउना सीन बा। ड्राउना सीन यानी भोजपुरी में फिल्म लेके आ रहा बड़े ड्राउना। तो हम चाहें कि रुआ वीडियो के शेयर करिए अपना दोस्तन के पास। आज ही 10 बजे आ रहा बा, एक से एक में सुपर डुपर बा। वो फिल्म के नाम बा डायन, जो कि डायन के ट्रेलर आज रिलीज हो रहा बा। रुआ हमारा चैनल के एक बार सब्सक्राइब घंटी के दबा दी। हम बिक्की रुआ लोगों से एक नया अपडेट देते रहे, काहे कि वीडियो कुछ दिन से ना आवत रहा, लेकिन अब रेगुलर आई। अवधेश भैया से बात भयल आज ना, काल नाइट में बात भयल अवधेश भैया से, तो बतैले कि हाँ काल फिल्म के ट्रेलर छोड़ता नहीं जा, बहुत जल्द ही हॉल में फिल्म लागी। तो हम कहनी कि चला, ये तो बात अच्छा बा कि बहुत भोजपुरी के अवधेश भैया के जितना फैन रहा वो लोग के अंदर इंतजार रहा। हमरो इंतजार बा भाई, हम बेसब्री से इंतजार करता है कि अवधेश भैया के फिल्म आओ हॉल में लागो कि हमनी देखी जा। तो हम चाहे कि वीडियो के अच्छा से अगर अच्छा लगे तो लाइक कर दी, चैनल के सब्सक्राइब कर दी, शेयर कर दिया अपना दोस्त लोग। आज 10 बजे हम रोलमन से विदा चाहे, तो फिर नया एक से एक वीडियो आवत रही रोलमन के। तो हम कहें कि चैनल के सब्सक्राइब कर दी, नए नए अपडेट लेवल आ डायन मूवी रोलन के बीच में प्रस्तुत कर ली जाए।